नाज़रीन अवामी न्यूज़ पारां खे कंहिं ब्रेक इन ॾींदा हलूं त खिपरो में कुझु ॾींहं अॻु समेजा नोड़ी शर बिरादरी जे माण्हुनि मिथियल झेड़े जो समाजी अॻुवान अल्लाह बचायो थेबो जी ओताक ते निबेरो थियो है। धुरियूं पाण में खीर खंड थी वयूं। खिपरो में समेजा शर नोड़ी धुरियुनि मिथियल तकरार जे हल जे लाइ खिपरो लॻ थेबा हाउस ढिलियार ते वॾेरो अल्लाह बचायो थेबो ऐं मोहम्मद इसाक थेबो जी कोशिशुनि सां बीपी अॻुवान सरफराज़ राजड़ सरदार करीम बख्श शर वकील अमानल्ला शर जी सरपंची में जरगो थी गुज़रियो। फैसले में समेजा धुर पारां अब्दुल्ला समेजो ऐं शरन जी धुर पारां नवाज़ शर पंहिंजो मौक़ो पेश कयो जॾहिं त नोड़ी धुर पारां हंडाण नोरी ख़बरचार कई। फैसले में टिनी धुरियुनि जूं ॻाल्हियूं ॿुधण बाद अमीननि मुतफ़िक़ तौर ते टिनी धुरियुनि खे भाकर पाराए खीर खंड करे छॾियो। फैसले जे अमीन सरदार करीम बख्श शर कयल फैसलो पढ़ी ॿुधायो। अमीननि जे फैसले मुताबिक़ समेजा जे धुर खे ॾोही करार ॾींदे मथनि 15 लाख रुपया ॾंड विधो वियो। अमीननि जे फैसले खे मान ॾींदे टिनी धुरियुनि जे माण्हुनि फैसलो क़बूल कयो जॾहिं त सरदार करीम बख्श शर बिरादरी जी रज़ामंदी सां समेजन खे ॾंड माफ़ करे भाकर पाराए छॾियो। आख़िर में मेज़बान वॾेरो अल्लाह बचायो थेबो चयो त असां इलाइक़े जे अमन लाइ कोशिश कई है, अल्लाह मदद कई है। अॼु झेड़ींदड़ धुरियूं खीर खंड थी वयूं आहिनि।